नमस्कार सांग माने जय जगन्नाथ। माटी हांडी चिकेन रेसिपीटा को देखंतु। बटा मसला बटा हब, जीरा, सुखिला लंका, अलैच, लवंग, गोलमरिच, तेजपत्र, रसुण, पियाज, अदा। फास्ट जीरा को नहीं जावा, तापर अदा, गोलमरिच, सुखिला लंका से फास्ट तद्वारा बाटी देवा। तापर आउथरे पियाज रसुण बाटिबा भलसे पेस्ट थरे बाटी देले देखंतु। तापर आउथरे रसुण पियाज पकेना भलसे बाटी देबे। तेजपत्र भी आपन दीटा बाटी देबे आ दीटा फुटेला बेले पकेबे। देखंतु हांडी बसिला, हांडा पूरा गरम कर देबे। तापर तेल सोरष तेल देबे। मो किले चिकन पाई रेसिपी करूची, आपण मान चिकन देखिकी मसला तेल पकेबे। पूरा हाई गरम हेले तापर चीनी देबे। तेलटा पूरा गरम हो ऊपर को देखंतु, ऊपर को हाउ बाहर थबो। चीनी पके देली, टिके रेड ही आसला तेजपत्र, गोटा मसला, गोलैच, अलैच, गोलमरिच, लवंग, दालचीनी, अनास फूल ताको पके देबे। तापर पियाज देबे। पियाज टा भल से भाजी देबे। ताको पियाज ऊपर लूण टिके दे देबे, जल्दी से सिझी जीवो। ताको पूरा रेड करी भाजीबे। 5-7 मिनट तक भाजीबे एमती। देसी रेसिपी टे ताको भल से भाजी। पियाज टा जमती रेड आसी जीवो। ताको घोड़े देबे, किछि समय छाड़ देबे। मुझे वीडियो कट कर देली, लॉन्ग है जियो बोली बहुत। देखंतु पियाजटा हे आसलानी, आ टिके हबो। बहुत भल भाव में सिझी गलानी भाजी हेकिना। तापर हल्दी गुंड दे देबे। मत मरीच बाटी हेले भी टिके कलर पाए बोली अल्प मरीच गुंड देइछि। बटा मसला रे बाटी देइथली जेहेतु बहुत भल लागे बटा मसला। किना मसला मो टिके कम यूज करिछि, बहुत भल लागिबो। देखंतु तार कलरटा केते बढ़िया देखा जाउछि। सब मसला पेस्ट कर देथले, देखंतु से पेस्ट को भी पके देली। देखंतु बहुत बढ़िया कलर आसीबो। तेल छाड़ला पर्यंत भाजीबे। मसलाटा पूरा जेमती कसी जीवो, नले मसलाटा न कसिले भल लागेनी। जेहेतु मो धनिया बाटी नथिले सेति धनिया पाउडर टी पके देली। चिकन मसला अल्प पकेली, हाफ चम्मच। बासना भल लगे जेहेतु मो मसला बाटी अल्प पकेली। देखो गोटा पियाज आ गोटा रसुण पकई, जेहेतु आगे पकेलिनी सी पूरा बहुत सिझी जीवो। ए समय पकेले सी सिझी अल्प सिझिबो, भल लागिबो। मसला रे पछे बहुत बढ़िया बासना हबो। आपण थरे ट्राई करंतु, बहुत भल लागिबो। देखंतु संग माने केते बढ़िया भाव रे
ମସଲାଟା କଷିଗଲାଣି, ବହୁତ ବଢ଼ିଆ ଦେଖାଯାଉଛି। ସାଙ୍ଗମାନେ ଆପଣମାନଙ୍କୁ ରେସିପି ଭଲ ଲାଗୁଥିଲେ ଗୋଟେ ଲାଇକ୍, ସେୟାର, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ଟିକେ କରିଦେବେ, ବେଲ୍ ଆଇକନ୍କୁ ଟିକେ ଦବାଇ ଦେବେ। ନେକ୍ସଟ ଟାଇମ୍ ଭିଡ଼ିଓ ଆସିଲେ ଆପଣମାନେ ଦେଖିବେ। ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ଆଳୁ ଯେହେତୁ ଭାଜିନି, ତେଲରେ ଭାଜିନି, ମସଲାରେ ମୁଁ କଷେଇ ଦେଉଛି। ବହୁତ ଭଲ ଲାଗେ। ମାଟି ହାଣ୍ଡି ରୋଷେଇ କଲେ ଆଳୁଟା ଭାଜିବାକୁ ପଡ଼େନି, ବହୁତ ଭଲ ଲାଗେ। ଆପଣମାନେ ତାକୁ 5ରୁ 7 ମିନିଟ୍ ମସଲାରେ କଷେଇ ଦେବେ, ବହୁତ ଭଲ ଭାବରେ ସିଝିଯିବ। ଆଳୁକୁ ତେଲରେ ଭାଜିବା କିଛି ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ, ବହୁତ ଭଲ ଲାଗେ ଏମିତି ବି। ଚିକେନ୍ ପକେଇଲି, ଚିକେନଟା ବହୁତ ଭଲ ଭାବରେ ଟିକେ କଷେଇ ଦେବେ। ଚିକେନଟା ଯେମିତି ପାଣି ଛାଡ଼ିଯିବ ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଚିକେନଟାକୁ ବହୁତ ଭଲ ଭାବରେ କଷେଇବେ। ନର୍ମାଲ ଘରେ ଯେମିତି ବନା ହେଇପାରିବ ସବୁ ଜିନିଷରେ, ସେଇ ଟାଇପ୍ର ସାଙ୍ଗମାନେ ମୁଁ ରେସିପିଟା କରିଛି। ଆଉ କିଛି ଅଲଗା ଜିନିଷ, ଅଲଗା କିଛି ସେଥିରେ ମିଶେଇନି। ନର୍ମାଲ ଯେମିତି ଘରେ ହୁଏ, ଘରୋଇ ଷ୍ଟାଇଲରେ, ଦେଶୀ ଷ୍ଟାଇଲରେ କରିଛି। ଆପଣମାନଙ୍କୁ ଥରେ ବନାନ୍ତୁ, ବହୁତ ଭଲ ଲାଗିବ। ଦେଖନ୍ତୁ ମସଲା ବହୁତ ଭଲ ଭାବରେ କଷିଗଲା, ଜମାରୁ ପାଣି ନାହିଁ। ସେଥିରେ ଟିକେ ଅଳ୍ପ ପାଣି ଦେବେ, ଆପଣମାନଙ୍କୁ ଯେତିକି ଭଲ ଲାଗିବ। ଅଳ୍ପ ଝୋଳ ରଖିଲେ ଅଳ୍ପ ଦେବେ, କଷା ରଖିଲେ ବି ଭଲ ଲାଗିବ। ଆପଣମାନେ ଗରମ ମସଲା ଟିକେ ପକେଇଦେଲି, ଆଉ ଲୁଣ ତ ଆଗରୁ ପକେଇଥିଲି, ଆପଣ ଚାହିଁଲେ କ୍ୱାଣ୍ଟିଟି ଦେଖି ଲୁଣ ଟିକେ ପକେଇ ପାରିବେ। ଦେଖନ୍ତୁ କଷିଗଲା ପରେ ଅଳ୍ପ ପାଣି ଦେଇଛି, ହାଫ୍ ଗ୍ଲାସ୍। ସାଙ୍ଗମାନେ ଆପଣମାନଙ୍କୁ ଯଦି ଭଲ ଲାଗିବ ରେସିପିଟା, ତାହେଲେ ଟିକେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦେବେ, ସେୟାର କରିଦେବେ, ଲାଇକ୍ କରିଦେବେ, କମେଣ୍ଟ କରିବେ। ଦେଖନ୍ତୁ କେତେ ବଢ଼ିଆ ଦେଖାଯାଉଛି। ଆପଣମାନଙ୍କୁ କାଢ଼ିକି ମୁଁ ଦେଖାଉଛି ପ୍ଲେଟ୍ରେ। ମାଟି ହାଣ୍ଡିଟା ଯେହେତୁ ସେ ଓହ୍ଲେଇଲା ପରେ ବି ଆହୁରି ଫୁଟୁଛି, ବହୁତ ଭଲ ଲାଗିବ। ଥରେ ଆପଣମାନେ ବନାନ୍ତୁ। ଦେଖନ୍ତୁ ରସୁଣ, ପିଆଜ ଗୋଟେ, ଆଳୁ ବି ସିଝି ଯାଇଛି, କେତେ ବଢ଼ିଆ କଲର୍ ଆସିଛି ବି।